Dear students, today we are going to learn about Unit 2 kinds of animals. Dear students, there are many kinds of animals. We are study animals under the main division of biology is called zoology. Study of animals is called zoology. Animals are of many colors. डियर स्टूडेंट्स, ये तव्हां ॾिसी सघो था त एनिमल्स जेके आहिनि उन्हनि में काफ़ी सारी वैरायटी मौजूदु आहे, काफ़ी सारी डाइवर्सिटी आहे। एनिमल्स केतिरनि ई साइज़ जा थी सघनि था, केतिरनि ई कलर्स जा थी सघनि था। जीअं पिक्चर में तव्हां ॾिसी रहिया आहियो त एंजल फिश आहे ऐं कैमिलियन आहे। लाइक द एंजल फिश हैज़ अ ब्राइट ब्लू येलो स्ट्रिप्स टू वार्म ऑफ इट्स एनिमीज़। ठीक है, तो हाँ जेका एंजल फिश है उन जेका बॉडी जा जेके स्केल्स आहिनि उहे कलरफुल आहिनि, येलोइश कलर जा, ग्रीन कलर जा, उन ते स्ट्रिप्स मौजूदु आहिनि। त हाणे उहे स्ट्रिप्स जेके आहिनि, कलरफुल स्ट्रिप्स जेके आहिनि उनखे हेल्प कंदा आहिनि उन जे दुश्मननि खां प्रोटेक्ट करण जे हिसाब सां। अ कैमिलियन कैन चेंज इट्स कलर टू हाइड फ्रॉम इट्स एनिमीज़। ठीक है, तो हाँ कैमिलियन में भी हिकिड़ो जंहिंखे असां सिंधी में असां सांडो चवंदा आहियूं, उन में भी हिकिड़े क़िस्म जी प्रॉपर्टी मौजूदु हूंदी आहे त हू पंहिंजी स्किन जो कलर चेंज करे सघंदो आहे अकॉर्डिंग टू देयर सराउंडिंग्स। ठीक है, तो कलर छो चेंज कंदो आहे त हू जंहिं जॻह ते मौजूदु हुजे त हू पंहिंजे एनिमल्स खां पंहिंजो पाण खे प्रोटेक्ट करे सघे। उन प्रॉपर्टी कलर चेंज करण वारी प्रॉपर्टी खे असां कैमोफ्लेज चवंदासीं। The green color of parrot helps it to hide in the green leaves. जीअं त तव्हां ॾिसी सघो था त पैरट जो जेको फीदर्स जो कलर आहे उहो ग्रीन हूंदो आहे। पैरट जेको आहे उहो लीव्स ट्रीस में रहंदो आहे ऐं लीव्स जो कलर ग्रीन हूंदो आहे त जीअं ईज़ीली पैरट जेको आहे पंहिंजो पाण खे प्रोटेक्ट करे सघे फ्रॉम देयर एनिमीज़। ज़ेब्रा स्ट्रिप्स हेल्प इट टू हाइड इन द टाल ड्राइड ग्रासिस। ठीक है, तो हाँ जीअं त जंगलात में फॉरेस्ट में काफ़ी सारा कार्निवोरस एनिमल्स मौजूदु हूंदा आहिनि त इते ज़ेब्रा जेका आहे उहा पाण खे प्रोटेक्ट करण जे लाइ उहा जेके ड्राइड ग्रासिस आहिनि उन्हनि में लिकी सघे थी, बिकॉज उनजो बॉडी जो स्ट्रक्चर, उनजो कलर जेको आहे, अपीयरेंस जेका आहे उहा स्ट्रिप्स वांगुरु आहे त उहो पंहिंजो पाण खे कार्निवोरस एनिमल्स खां लाइक टाइगर, लायन खां प्रोटेक्ट करे सघे थी। एनिमल्स हैव डिफरेंट आउटर कवरिंग्स। ठीक है, तो हर एक एनिमल जी डिफरेंट आउटर कवरिंग यानी स्किन मौजूदु हूंदी आहे। इन स्नेल शेल मौजूदु हूंदो आहे। जॾहिं बि स्नेल खे को पंहिंजे इर्द गिर्द सराउंडिंग में को ख़तरो महसूसु थींदो आहे त उहा पंहिंजे शेल में फोल्ड थी वेंदी आहे। पैरट जेके आहिनि उनजा कलरफुल फीदर्स मौजूदु आहिनि यानी जी आउटर कवरिंग हिकिड़ी आइडेंटिफिकेशन आहे। पार्कोपाइन क्वाइल्स यानी स्पाइन्स मौजूदु हूंदा आहिनि जेको हू पंहिंजे प्रोटेक्शन जे लाइ यूज़ कंदो आहे। फिश जे बॉडी जे ॿाहिरां जेके हूंदा आहिनि उनजी जेका आहे स्केली स्किन मौजूदु हूंदी आहे ऐं रेबिट जी जेका हेयर्स यानी फरी स्किन हूंदी आहे। कुझु रेबिट वाइट कलर जा फर हेयर हूंदा आहिनि, कुझु खे असां जेको आहे ब्राउन कलर जा फर मौजूदु हूंदा आहिनि। एनिमल्स आर ऑफ मेनी साइज। सम एनिमल्स आर वेरी बिग लाइक कैमल, एलिफेंट। ठीक है, तो एनिमल्स में हाणे ॾिसो त केतिरा ई कलर्स थी सघनि था, केतिरा ई साइज़ थी सघनि था। कुझु एनिमल्स तमामु नंढा थी सघनि था, कुझु एनिमल्स तमामु साइज़ में वॾा थी सघनि था। जीअं एग्जाम्पल आहे कैमल एंड एलिफेंट। कैमल लिव्स इन अ डिज़र्ट एंड ईट ग्रासिस। कैमल जेको आहे हर्बीवोरस एनिमल आहे एंड एलिफेंट जेको आहे हर्बीवोरस एनिमल आहे। बोथ ग्रासिस जेके आहिनि खाईंदा आहिनि ऐं कैमल जेको आहे उहो डिज़र्ट्स में रहंदो आहे जंहिंखे असां चवंदासीं शिप ऑफ डिज़र्ट। एलिफेंट जेको आहे उहो फॉरेस्ट में रहंदो आहे। ड्राइड और ग्रीन ग्रासिस जेके आहिनि उहो खाईंदो आहे। सम एनिमल्स आर वेरी स्मॉल। जीअं त तव्हां पिक्चर में ॾिसी रहिया आहियो त कैटरपिलर जेका लार्वल स्टेज आहे बटरफ्लाई जी उहो सीड खे, ग्रीन लीव्स खे खाई रहियो आहे। कैटरपिलर ईट ग्रीन लीव्स। लेडी बर्ड ईटिंग अप अ टाइनी इंसेक्ट्स। Cockroach is a omnivore, eat every food particle. And cockroach तव्हां ॾिसी सघो था त जेको आहे घर में मौजूदु हूंदो आहे, स्टोर्स में, वॉशरूम्स में, हर जॻह ते मौजूदु हूंदो आहे ऐं हू हर
क़िस्म जे फूड खे अपटेक करे सघे थो, इन जे करे असां हुनखे ओमनीवोर कैटेगरी में रखियो आहे। सम एनिमल्स लिव्स इन अ वेरी हॉट प्लेसिस लाइक अ कैमल, ऑस्ट्रिच। ठीकु आहे, त जीअं डिज़र्ट्स मोस्टली माउंटेनिंग एरिया जेके हूंदा आहिनि उहे हॉट प्लेसिस हूंदा आहिनि, उन में कुझु जेके एनिमल्स रहंदा आहिनि उहा हिकु अलॻि कैटेगरी आहे एनिमल्स जी। कैमल लिव्स इन हॉट प्लेसिस आल्सो कॉल्ड शिप ऑफ डिज़र्ट। ऑस्ट्रिच इज़ द बिगेस्ट और लार्जेस्ट बर्ड, लिव्स इन आल्सो डिज़र्ट एंड माउंटेन एरिया। सम एनिमल्स लिव्स इन अ वेरी कोल्ड प्लेसिस। डियर स्टूडेंट्स, जीअं तव्हां पिक्चर में ॾिसी रहिया आहियो त सील एंड पोलर बियर, काफ़ी सारा ॿिया बि एनिमल्स आहिनि जेके फ्रोज़न एरियाज़ में रहंदा आहिनि, कोल्ड प्लेसिस में रहंदा आहिनि। जीअं सील आहे, सील वाटर में स्विम कंदी आहे बाय द हेल्प ऑफ देयर फिल्पर्स। ऐं पोलर बियर हैव अ थिक फर विच कीप वार्म। पोलर बियर जे बॉडी ते जेके थिक फरी स्किन मौजूदु हूंदी आहे, फैट मौजूदु हूंदी आहे, जेका उनखे एॾी कोल्ड यानी इन खां प्रोटेक्ट कंदी आहे, टेम्परेचर मेंटेन कंदी आहे बॉडी जो। सम एनिमल्स लिव इन वाटर। डियर स्टूडेंट्स, काफ़ी सारा एनिमल्स जेके आहिनि वाटर में मौजूदु हूंदा आहिनि, डिफरेंट साइज़ जा डिफरेंट शेप जा एनिमल्स मौजूदु हूंदा आहिनि वाटर में। उहे एनिमल्स जेके वाटर में रहंदा आहिनि उनखे चइबो आहे एक्वेटिक एनिमल्स। जीअं फिश लिव्स इन द वाटर एंड ब्रीथ थ्रू द गिल्स। ठीकु आहे, त हाणे जेके मोस्टली जेके फिशिस आहिनि वाटर में रहंदियूं आहिनि ऐं उहे छा जे ज़रिए ब्रीथ कंदियूं आहिनि, गिल्स जे ज़रिए ब्रीथ कंदा आहिनि, एयर ऑक्सीजन जी अपटेक कंदा आहिनि। ऐं सेकेंड पिक्चर आहे डॉल्फिन। डॉल्फिन लिव्स इन वाटर कम सरफेस टू ब्रीथ। ठीकु आहे, डॉल्फिन जेका आहे उनमें लंग्स मौजूदु हूंदा आहिनि। डॉल्फिन जेका आहे उहा मैमल आहे ऐं उहा लंग्स जे ज़रिए ऑक्सीजन अपटेक कंदी आहे एयर मां। जॾहिं उनखे ब्रीथ करिणो हूंदो आहे त उहा वाटर जे सरफेस ते ईंदी आहे ऐं उहा ऑक्सीजन जी अपटेक कंदी आहे। डियर स्टूडेंट्स, सम एनिमल्स लिव इन बोथ वाटर एंड लैंड, आल्सो कॉल्ड एम्फीबियंस। एम्फी मीन्स बोथ, बिया मीन्स टू लिव। Those animals which live in water as well as on land is called amphibians. Like a turtle lives in a water but lay eggs in a deep sand. जीअं त स्टूडेंट्स तव्हां ॾिसी सघो था त जीअं टर्टल आहे, टॉर्टाइज़ आहे, उहे पाणी में रहंदा आहिनि ऐं पर उनखे जॾहिं एग ॾियणा हूंदा आहिनि, जॾहिं उनखे रिप्रोडक्शन वारो अमल करिणो हूंदो आहे त उहे सेंट ते अची करे पंहिंजा जेके आहिनि एग ॾींदा आहिनि ऐं वापसि जेको आहे पाणी ॾांहुं वापसि वेंदा आहिनि। ऐं क्रोकोडाइल लिव्स इन बोथ वाटर एंड लैंड। दैट टाइप ऑफ एनिमल्स कॉल्ड एम्फीबियंस। क्रोकोडाइल जेको आहे ॿिन्ही जॻह ते रहंदो आहे, पाणी में बि रहंदो आहे ऐं खुश्की ते बि रहंदो आहे। Some animals are unusual lives in a sea water. मोस्टली काफ़ी अहिड़ा एनिमल्स हूंदा आहिनि जेके माइक्रोस्कोप जेके स्मॉलर हूंदा आहिनि एनिमल्स, जीअं जिन खे असां इनवर्टिब्रेट्स चवंदासीं, जिन में असांजी स्नेल थी अचे, सी हॉर्स थो अचे, स्टार फिश आहे, जेली फिश आहे, ऑक्टोपस आहे, सी एनीमून आहे। स्नेल में हिकु पर्टिकुलर करेक्टर आहे त उन में शेल मौजूदु हूंदो आहे, बिलोंग्स टू फाइलम मोलस्का। सी हॉर्स जेको आहे उहो हॉर्स लाइक उनजी अपीयरेंस हूंदी आहे, उहो जेको आहे इन जे करे उनजो नेम आहे सी हॉर्स। स्टार फिश में 5 आर्म्स मौजूदु हूंदियूं आहिनि, जंहिंजे करे उनखे स्टार जी शेप वांगुरु हूंदो आहे, जंहिंजे करे उनखे स्टार शिप चइबो आहे। जेली फिश लुक लाइक अ जेली, सॉफ्ट बॉडी एनिमल आहे, जंहिंजे करे उनखे असां जेली फिश चवंदासीं। ऑक्टोपस हैव 8 legs, आल्सो कॉल्ड द डेविल फिश। ठीकु आहे, ऑक्टोपस जेको आहे उहो सी में मौजूदु हूंदो आहे, उनखे 8 legs मौजूदु हूंदियूं आहिनि। एंड सी एनीमून लाइक अ फ्लावर। ठीकु आहे, सी एनीमून फ्लावर लाइक एनिमल हूंदो आहे जेको सी में मौजूदु हूंदो आहे। डियर स्टूडेंट्स, ये हिकु एक्टिविटी आहे तव्हांजे लाइ, जंहिंमें असां जेके बि एनिमल्स जेके आहिनि उहे डिस्कस कया आहिनि, उनजी अपीयरेंस, उनजी जेका आहे स्किन आहे उहा उनखे तव्हांखे मैच करिणो आहे। फिश आहे, फिश जी स्किन उनजो फिश जो कहिड़ो कोट आहे, रेबिट आहे उनजो कहिड़ो कोट आहे, पैरेट आहे, इनखे तव्हांखे क्रॉस मैच करिणो आहे। थैंक यू फॉर वॉचिंग आवर प्रेजेंटेशन।